संभार तोखे परवर पखी था पुकार जागी सबई असुर जो संभार बोली हू जी हरदम करन था बोली हू जी हरदम करन था तुम जो कमजोर आशियानो दे थोड़ा तरस जे जग के सारे तुझो नाहे खुटण जो खजानो तुझे साईं सखा कुशादे तुझे साईं सखा कुशादे तोखा वठंदो रहे थो ज़मानो रिज़्क़ रोज़ी सभिनि खे ॾे थो कंहिंखे बुखियो नाराज़ छॾे थो चाहे मुनकिर हुजे या हू मुस्लिम चाहे मुनकिर हुजे या हू मुस्लिम तुझे रहमत खे घुर्जे बहानो दे थोड़ा तरस जे जग खे सारे दे थोड़ा तरस जे जग खे सारे तुझो नाहे खुटण जो खजानो तू ही बख्शे थो पुटड़ा धीअर तुझा एहसान सभिनी ते हर केॾो इंसान बणियो आवाफ़िल केॾो इंसान बणियो आवाफ़िल तुझे दर खां बणियो बेगानो दे थोड़ा तरस जे जग खे सारे दे थोड़ा तरस जे जग खे सारे तुझो नाहे खुटण जो खजानो सुहिणो संसार तो आ बणायो आसमां खे खुदा तो सजायो हुक्म तुंहिंजी जा सिज चंद्र ताबियो ज़ात पंहिंजीअ में आहे यगानो दे थोड़ा तरस जे जग खे सारे तुझो नाहे खुटण जो खजानो तुझे साईं सखा कुशादी तुझे साईं सखा कुशादी तोखां वठंदो रहे थो ज़मानो माण्हू मुहताज तुंहिंजा हिसारा तोखे बाना ही पंहिंजा प्यारा अब्द ईंदड़ बि तोखां घुरे थो अब्द ईंदड़ बि तोखां घुरे थो लाए तौहीद वारो तरानो दे थोड़ा तरस जे जग खे सारे दे थोड़ा तरस जे जग खे सारे तुझो नाहे खुटण जो खजानो तुझे साईं सखा कुशादी तुझे साईं सखा कुशादी तोखां वठंदो रहे थो ज़मानो हर पोशीदा ज़ाहिर से जो वाकिफ है बड़ा है वो मेरा खुदा मेरा खुदा मेरा खुदा है हर ज़ाहिर हर पोशीदा ज़ाहिर से जो वाकिफ है बड़ा है वो मेरा खुदा मेरा खुदा मेरा खुदा है वो अहद समद मालिक कुल पाक वो हस्ती मौजूद है हर जगह उसे शहर न बस्ती वो
ہر ذرہ اسے ہر ذرہ اسے معلوم ہے پتا جو گرا ہے وہ میرا خدا میرا خدا میرا خدا ہے وہ میرا خدا میرا خدا میرا خدا ہے ہر پوشیدہ ظاہر سے جو واقف ہے بڑا ہے وہ میرا خدا میرا خدا میرا خدا ہے وہ مردوں سے زندوں کو نکالے اسے قدرت یا زندوں سے مردوں کو نکالے اسے قدرت وہ مردوں سے زندوں کو نکالے اسے قدرت یا زندوں سے مردوں کو نکالے اسے قدرت حکمت کا حکمت کا وہ منبع ہے سخا اس کی جدا ہے وہ میرا خدا میرا خدا میرا خدا ہے وہ میرا خدا میرا خدا میرا خدا ہے ہر پوشیدہ ظاہر سے جو واقف ہے بڑا ہے وہ میرا خدا میرا خدا میرا خدا ہے خالق ہے ہر شے کا اسے باپ نہ بیٹی بے مثل مثالوں سے ہے ذات اس کی خالق ہے ہر شے کا اسے باپ نہ بیٹی بے مثل مثالوں سے ہے ذات اس کی ہر بندے سے ہر بندے سے واقف ہے بھلا ہے یا برا ہے وہ میرا خدا میرا خدا میرا خدا ہے وہ میرا خدا میرا خدا میرا خدا ہے ہر پوشیدہ ظاہر سے جو واقف ہے بڑا ہے وہ میرا خدا میرا خدا میرا خدا ہے یہ عرض و سما سارے ہیں قبضے میں اسی کے کرتا ہے وہی پورے حاجات سبھی کے یہ عرض و سما سارے ہیں قبضے میں اسی کے کرتا ہے وہی پورے حاجات سبھی کے تیرا بھی وہی رب ہے جو عادل کا الہ ہے وہ میرا خدا میرا خدا میرا خدا ہے وہ میرا خدا میرا خدا میرا خدا ہے ہر پوشیدہ ظاہر سے جو واقف ہے بڑا ہے وہ میرا خدا میرا خدا میرا خدا ہے وہ میرا خدا ہے معروض و نبی جو سڑھانے دے دس زمزم جو پانی پیڑ ہاڑے دے دس معروض و نبی جو سڑھانے دے دس زمزم جو پانی پیڑ ہاڑے میں دس معروض و نبی جو سڑھاڑے میں دس زمزم جو پانی پیڑ ہاڑے میں دس
मां ज़मज़म जो पाणी पियण हाणे वेंदुसि मां रोज़ो नबीअ जो ॾिसण हाणे वेंदुसि मां ज़मज़म जो पाणी पियण हाणे वेंदुसि मिठे मुस्तफ़ा जो मिठो मुल्क आहे समूरे जहां खां सुठो मुल्क आहे मिठे मुस्तफ़ा जो मिठो मुल्क आहे समूरे जहां खां सुठो मुल्क आहे नज़ारा पसण हाणे वेंदुसि मां ज़मज़म जो पाणी पियण हाणे वेंदुसि मां रोज़ो नबीअ जो ॾिसण हाणे वेंदुसि मां ज़मज़म जो पाणी पियण हाणे वेंदुसि मां आशिक़ मदीने मुनव्वर जो आहियां मोहम्मद हुब्बदार दिलबर जो आहियां मां आशिक़ मदीने मुनव्वर जो आहियां मोहम्मद हुब्बदार दिलबर जो आहियां महाज़िर सजण वटि थियण हाणे वेंदुसि मां ज़मज़म जो पाणी पियण हाणे वेंदुसि मां रोज़ो नबीअ जो ॾिसण हाणे वेंदुसि मां ज़मज़म जो पाणी पियण हाणे वेंदुसि बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम जामिया जे असातिज़ा किराम ऐं तुलबा किराम खे गुज़ारिश करे थी त पिंडान में अचनि असातिज़ा किराम समूरा उन्हनि खे बि गुज़ारिश आहे त उहे पिंडान में अचनि ऐं तुलबा किराम मदरसे जे समूरे त पंहिंजनि कमरनि खे ख़ाली करे पिंडान में अचनि जो बाक़ाइदा प्रोग्राम जी अल्हम्दुलिल्लाह शुरूआत थी चुकी आहे असांजा महिमान ख़ासि बि पहिरें तरीक़त पहुचण वारा आहिनि उस्ताद फज़लुल्लाह साहब उस्ताद मोहम्मद उमर साहब उस्ताद मौलाना नसरुल्लाह साहब कारी साहिबान सभिनी खे गुज़ारिश आहे त उहे पिंडान में अचनि ऐं पंहिंजे तुलबा किराम खे बि अंदरि वठी अचनि हाणे मां नात जे लाइ गुज़ारिश कंदुसि सखर के मशहूर नात ख़्वान जनाब मुहिबुल्लाह बेरी साहब खे तो अचनि असांखे नात शरीफ़ ॿुधाइनि सभी साथियों के लिए मोहब्बत से बाआवाज़ दुरूद शरीफ पढ़ो। रुगो मुझे घुरण जी देर हुई तो मौला दियण में देर न कई हाँ देर
कई वेही कुंड में तो के सजम साईं तो दान बुधण में देर न कई रुगमुंद घुरण जी देर हुई तो मौला दियण में देर न कई हाँ देर न कई मुश्किल में हुयम फाथल साईं तो दूर कई मुश्किल साईं मुश्किल में हुयम फाथल साईं तो दूर कई मुश्किल साईं मुँह पर दे रखण जो सवाल कयो मुँह पर दे रखण जो सवाल कयो أشهد أن لا إله إلا الله أشهد أن لا إله إلا الله أشهد أن محمدا رسول الله أشهد أن محمدا رسول الله حي على الصلاة حي على الصلاة حي على الفلاح حي على الفلاح الله أكبر الله أكبر لا إله إلا الله अल्हम्दुलिल्लाह मदरसे जी नमाज तलबा इकराम असातिज़ा इकराम मेहमान मुकर्रम जी नमाज पिंडाल में अदा कई वेंदी तमाम दोस्तन की गुजारिश थी करे जल्दी जल्दी वजू करे पिंडाल में अचन हाणे आज़ान थींदी आज़ान का 5 मिनट का बाद में हज़रत साईं मुफ्ती सऊद अफजल हाजी साहब जन जमात कराइंदा तमाम दोस्तन की गुजारिश थी करे जल्दी जल्दी वजू करे पिंडाल में अचन Allahu Akbar, Allahu Akbar, Allahu Akbar, Allahu Akbar. Ashhadu an la ilaha illallah. Ashhadu